नमस्कार। अब साफ दिख रहले है कि कांग्रेस के वरीय नेता और लोकसभा में प्रतिपक्ष के यानी विपक्ष के नेता जे राहुल गांधी हथिन, वो बिहार विधानसभा चुनाव में महागठबंधन की तरफ से तेजस्वी यादव के नेता मान लेलथिन है। ये ठीक है कि कुछ दिन पहले उनकर पार्टी कांग्रेस जे है जे मान लेलकै हल कि तेजस्वी यादव सीएम के फेस हथिन, यहाँ तक तो ठीक है। लेकिन सभा समारोह भी प्रचार भी राहुल गांधी करे लगलथिन, शुरुआत भी कर देलथिन है। मुजफ्फरपुर के सकरा में जो है वो उनकर सभा भी होलै। अब लगातार जो है 9 नवंबर के शाम 5 बजे तक वही दिन तक प्रचार के सुविधा है। माने 11 नवंबर के जे चुनाव है आ जे 6 नवंबर के जे चुनाव है, 6 नवंबर के ओकर 4 तारीख के शाम 5 बजे तक होते आज। मने तो इस तरह से तो राहुल गांधी अब खूब प्रचार करथिन, ओकर बदले जो है सोनिया गांधी करथिन, फिर प्रियंको गांधी के बात है, तो सब मिल करके करथिन। लेकिन सबसे बड़ा होली कि जे तेजस्वी यादव के मुख्यमंत्री मान लेना। अब एकर बाद जे है जनता वोटर्स पर है कि जब कांग्रेस मान लेलके है तेजस्वी यादव के, लेफ्ट मान लेलके है, फिर ओकर बाद जे है वीआईपी पार्टी के मुकेश सहनी मान लेलथिन, तो सब मान लेलथिन है। तब तेजस्वी यादव के मुख्यमंत्री, आ तेजस्वी यादव अब कह भी रहलथिन है, एकदम बढ़िया से कह रहलथिन है राहुल गांधी के सामने भी कि तेजस्वी सरकार आएगी तब सब काम तोरा लगी करबो, ऐसे करबो वैसे करबो। पहले ही घोषणा इतना कर देलथिन है तेजस्वी यादव सबके सरकारी नौकरी, माने जेकर घर में एको गो सरकारी नौकरी ना है तो ओकरा सरकारी नौकरी देथिन। डिप्टी सीएम में हो ही गेलथिन है, घोषणा हो ही गेलै मुकेश सहनी के। तो एकरा से अब जब मैसेज ई मैसेज 6 महीना पहले अगर होते हैं, जैसे जब बिहार के कांग्रेस के प्रभारी बन के एलथिन हल कृष्णा आलाबरू, घोषणा हो जीते हल कि तेजस्वी यादव चेहरा होथिन सीएम फेस के, तो हो सके अभी माहौल दूसरा रहते हल। जो माहौल अभी है हो सके अभी होले, माने 2-3 दिन पहले ना होले जी, 2-3 दिन पहले होले घोषणा और फिर घोषणा पत्र निकल रहे है माने महागठबंधन के। तो ये कम्मा पहले कर दे तू हल, जैसे कि 6 महीना से जब हो ही रहा हल कि साथ मिलके चुनाव लड़े को, तो साथ मिलके चुनाव लड़े के है ये हो, तो मुख्यमंत्री के फैसला घोषित करे में कौन दिक्कत है। माने नीतीश कुमार के बारे में तो शुरुए से कहल जाए कि एनडीए के प्रत्याशी हथिन नीतीश कुमार, नीतीश कुमार के कोई विकल्प न है। माने नीतीश कुमार के कोई विकल्प नहीं, भाजपा में कोई ऐसा नेता न हथिन जे नीतीश कुमार की जगह अभी ले सकाथिन। जब अलग हो जीती भाजपा तो अपना के जकरा चाहे बनावे मुख्यमंत्री। चिराग पासवान बार बार कह रहलथिन है, लोजपा रामविलास के जे केंद्रीय अध्यक्ष हथिन, केंद्रीय मंत्री भी हथिन, ओहो कहलथिन कि जे नीतीश कुमार के छोड़ के। उपेंद्र कुशवाहा कहलथिन कि राष्ट्रीय लोक मोर्चा के। तो इतना सब कह रहलथिन है, तो ओकरा में कोई कंफ्यूजन, कोई कंफ्यूज आबे के जरूरते न पड़ले कोई के, कोई शक शंका कोई के पैदा करे के हिम्मते न होली। कैसे करबहु जब नीतीश कुमार आ जदयू के सब नेता हैया हथिन ताल ठोकले कि अरे हमर नीतीश कुमार जे हथिन फिर से मुख्यमंत्री बनथिन, तो कौन ओकरा में बोलते। आ नीतीश कुमार के अगर बोल देबहु कि जे मुख्यमंत्री ना बनथिन आ नीतीश कुमार के लग जीती, तो एको मिनट रह तो चाहे भाजपा रह, चाहे चिराग पासवान रह, चाहे जीतन राम मांझी रह, निकल जीतीन वो छोड़ करके और राजद के साथ चल जीथिन, तो कखनियो सब मिलके सरकार। माने नीतीश कुमार के ऐसा स्वभाव है, नीतीश कुमार के ऐसा पावर है कि जन्ने चाहथिन उतने तराजू भारी हो जाए। तो भाजपा के पता है, तो भाजपा कहलक बोल के खतरा लेते। ई चलते बिहार के जितना भी नेता हलथिन, जैसे डिप्टी सीएम होलथिन सम्राट चौधरी, पावरफुले हथिन न जी। सम्राट चौधरी बार बार कह रहलथिन नीतीश कुमार के नेतृत्व में सरकार बढ़िया काम कैलके है, आगे भी करते, विकास के यात्रा जारी रहती। नीतीश कुमार अब प्रधानमंत्री के भी नाम ले हथिन सम्राट चौधरी। तो ये सब तेज नेता हथिन। राहुल गांधी अब बोल रहलथिन है, तो पहले ही बोलता हुआ हल कि हमारे नेता जो है तेजस्वी यादव में के नेतृत्व में सरकार बनती है और ये होती है वो होते। अब ठीक हो कि अब जे 10-15 दिन में जो होबे के हो तो अब जे जे मान ला कि अगर सब तैयारी अगर हो सकता, तेजस्वी यादव कहीं रहलथिन है कि नीतीश कुमार के सरकार खटारा गाड़ी हो गए, खटारा गाड़ी 20 साल में। अब नया गाड़ी के जरूरत है। गड़िया तो 20 साल में खटारा कोई हो ही जाए, लेकिन नीतीश कुमार होलथिन कि नहीं ये साबित करे पड़ते ना। तो नीतीश कुमार कह रहे है कि जितना ये सब महागठबंधन वाला घोषणा कर रहा हो सब हवा हवाई हो, कोइयो बात पर विश्वास वोटर के कर रहा है कि जैबे मत करिए, उधर देखबो मत करिए, हम जो कर रही हो है देख ही रहा है, सुन ही रहा है, समझ ही रहा है, ओकरे पर टिकल रहा, बनल रहा, माने हमरे साथ बनल रहा। तो ऐसे में अब जे घोषणा तेजस्वी यादव कर रहा है तब जनता वोटर्स पर ही न निर्भर। नीतीश कुमार तो जैसी घोषणा पत्र जारी होली तो नीतीश कुमार लिखल थे अपन सोशल मीडिया में नहीं ये सब कुछ नहीं हो, सब हवा हवाई हो जी, ये सब कुछ करे वाला है। करे वाला रहते तो 15 साल में कहा न करके दिखा दिल के। माई बाबू के तो राज हली, राबड़ी देवी जी के राज हले, लालू प्रसाद के राज हली, तो कहा न केलथिन 15 साल में। 6-6 महीना तक सैलरी न मिला हली, 6-6 महीना तक धरना प्रदर्शन करे पर हले, सैलरी लगी तब मिला हली वेतन उतन। तो आज से तुलना कर रही थी तब 20 साल के भी देखो, 15 साल के देखो। तेजस्वी यादव के तो सबसे बड़ा दिक्कत नीतीश कुमार यही की लेथिन कि 2005 के पहले ही बतावा थी नीतीश कुमार। तो खैर जो हो, अब राहुल गांधी मान लथिन है। अब जनता के मिजाज के तो भाई कोई न जाना है, जनता के मिजाज के तो जनते मालिक हथिन न जी। जे वोटर से के राय होते, जे इच्छा होती वही होते। तब राहुल गांधी बना कह दिलथिन है ठीक है, तेजस्वी यादव में इतना जोश फूंक दिलथिन है कि भाई तू ही मुख्यमंत्री बना, अब देखा कैसे जनता तोरा का करो का का, हमर सपोर्ट हो साथ में, अच्छा प्रयास कर। राहुल गांधी गारंटी भी दे रहा है। नमस्कार।